हमारे को बात मन पर ले हम दोनों जना पियकड़ कहाँ गए हो सुनील भागले उ एगो पियकड़ बचल बड़े आ एगो सुनील पियकड़ भाग गए। हां विजय ना ना तो वही खाती है करेगा माल मिलल चला घर चली जाए तो ऐसा ही दूगो पियकड़ ना है रोल कोई रहलो हां ए भला और सही दूगो पियकड़ तारा का ना करे हम तो बैठू तू तो छूबा ना करला तू तो छुईबे ना करला आज तक राम राम तारा तो नफरत होकर चीज से वह जानी दारू पी के ऐसे सभा लग रहा है कि मैदान जैसे को गेट बन रहे आ गेटवा पर दूगो संतरी रख रहे भाला के जूता चप्पल चोरावे वाला मत ढुक जा हां भाला लेकर रहला आई अपन पी पा के दू जना चले जैसे सुदर्शन भाई आई ना दोनों जना रोल करता हलो हां चलल लो तो कहल जे रे भावा गेटवा जनाता नु कि कपड़ा में ठेकी ठेकी राव तने हमरो के देखे दे हां तो निहुर गई आ निहुर के तजवीज करता हां भैया बुझाता जे निहुरलो पर ठेकी ठेकी एगो काम कर आ माह बन के चली जा माह बन के जब देखलू तो कहले भाई हो बुझाता कि माहो बनला पर कपड़ा में ठेकी ठेकी तो करे वो काम कर केहुनी पर जैसे मिलिट्री चले ले यही तरह चली जा मिलिट्री वाला रोल में चलल लो हां आ संतरी दोनों लाठी ले ले खड़ा पड़े कॉलेज रे सब खड़े खड़े गए हां ए दुगो केहुनियात जाता रहे सब एकर मने जे जरूर बड़ सब संडिल चरावे के फिर एगो दरवाना एक जना के कपार पर मरल ठाई एगो दरवाना एक जना के कपार पर मरल ठाई अब दोनों खड़ा भइले हां कने है कि ना कहने है कनी है तोरा से ना कहने है हां कि सुतलो पर ठेकी आखिर कपार में ठेकिए गए हाय ब्यास हां का यार कहत रहे जे दारू के कुछ नीमन कहले हो तो अमल करी सब है ए महाराज ए महाराज पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे अभी पेड़ पर चार दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने जो नेबरा को गीत का बता रहा 15 साल से 7 को गीत ऐसा गवले बने यूट्यूब चैनल पर वह देखो दारू पी के रोज घरे आवे लो काहे के करेज के जरावे लो दूसरा गीत ऐसे पिएब तो क दिन जिएब बहुते खराब हो शराब राजा जी अपनो जवानी हमरो जवानी कोई देव लगले खराब राजा जी पिए बलम जी ढूंढी में बियर धार के तोर भुलाए खाते गम दारू पी ले आके देखे सनम कैसे जी ले तू ये बड़ा शुरू कैले बड़ हां ए शुरू क के हम लास्ट क देले बड़ ए महाराज मेहरारू के भाषा 3 प्रकार के होला कौन कौन शराबी के हां शराबी शराब पी के जई हम उदे औरत के बड़ी मेहरारू के शराबी लोग के निशा कहाँ होला कहां बा अपना टोला में दूसरा टोला में कतनो पियले रहिलो हां बोलबो ना करी है देवलियो धके चुपचाप चल जाई हां ना तो मारे लगे सब चल जे बड़ जाना तले जे जा जहां बोलने के बहुत मार मार दे आ अपना टोला में जब पहुंच जाइलो शरण बाने शुरू कर लो कौन है अरे केहू के बेटी बहन में धक्का मार के कही है जे रतियो खा भैंसिया खुले छोड़ देते जब दुआरी पर गईले पिंकिया ए केवाड़ी खोल खोल केवाड़ी केवाड़ी खोल
का है जी हाँ केने से बोला तनी केने से रवा बोलतनी आय हे दादा अपन दुआरी हेने बा तरवा के देखतन के दे आज के है मुखिए में हेरवा घुसल जातनी ए राजा जी चली हेने अपन दुआरी बा चल आई हेले चली चुप रहा जतने सकेत जगह होला ओही में हमारा ढुकी ले न त हमारा आनंद मिलेला मुखिए में रहले ए राजा जी आ गई नी रे वो दारू पी के आ गई नी चुप रहा मेहरारू 3 प्रकार के भाषा 3 मिनट में तैयार कर कौन कौन दुआरी पर गइलो अच्छा रो आ गई बड़ा सकरा है नी आ जेउ डेगावा डलबो घरवा में आ गोड़वा तलमलाई ये कहे जा है रे नतिया यही बेरे पिए के आई पड़ी आ जेउ 2-3 डेगा आगे चलबो हां कहे जे नतिया मरियो नहीं खे जा हां खाली मूत पियता ए राजा जी का हो रे दारू पी के देखत नाली में गिर के ही ठेहुना छील ले बनी हां हई हाथ छील ले बनी हां हई आंख लाल लाल भइल बा हां ए राजा जी का हो रात भर दुआरी के गेट खोल के रखतनी हां सारा धान चोर चोरा के लेके चल जाए सब हां तो बोली हम का करब हां और सही रे दारू पी के हमरे के एकदम गरीब कर देले बनी हां तहरा लगे धनवे कहां मजे चोर चोरा के ले जे जो रहे तन हम पी खा गल नहीं चोर का आंगन में के माटी कोने आई नहीं पियकड़ के घरे कुछ बाचे ना जानता कुछ ना बाचे जानता खुद ही कंकाल बा तो जाना था चोर में ढुकबो ना करे से कबाड़ी खोल के रखो अच्छा ऐसा पाला का बार दो बबुआ कुकुर ना काटी कले है तू सब हम कहिले कि कुछ नया कहो लॉय में गाओ लॉय में हेलो हम कहिले सुदर्शन भाई नवही कलाकार बड़ो कुछ नया कहो जे हम तारा से सीखी ऐसे पियाबा तो कोटी नदियाबा ऐसे पियाबा कोटी नदियाबा बहुत खराब हो अलग राजा जी अपनो जवानी हमरो जवानी अपनो जवानी हमरो जवानी कोई दब लगल खराब राजा जी बेचे के पर जाई महल अटारी बन जाइबा भूखड़ा भिखारी ए राजा जी आओ ई बताई हां कि हमार माई बाबू बहुत गरीब हड़े गरीबी जान के रौरा के हाथ में धरैले हां और रौरा बताई है घर बगीचा खेत कुल बेच के रौरा दारू पी जातनी ए राजा जी ऐसन काम मत करी दारू पी पी के अपन करेजा के रौरा खोखड़ कर देले बनी हमरो जवानी के दम बर्बाद कर देले बनी रौरा हुक में रात दिन हम गलल जातनी ए राजा जी बेचे के पर जाई महल अटारी बन जाइबा भूखड़ा भिखारी गाँव नगर से गारी सुनबा मान जाना बाप के हमारे भाई हमारा पिंटू भगत
चरित्र बन शमशान घाट के मलिकार बानी सैकड़ों सैकड़ों रुपया पुरस्कार देनी भगत जी का हार्दिक अभिनंदन शुभकामना बा गाँव नगर से गारी सुनाबा गाँव नगर से गारी सुनाबा देवे न तुकबा हो देवे न तुकबा जवाब राजा जी जवानी हमरो जवानी लमले खराब ऊपर मुख जी चौसा के पिता श्री दरोगा जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार कातना ले दुख हम अपन कही रौरा से रौरा कैसन मरद बनी के हमार मजबूरी नहीं खी समझत ए राजा जी गहना गुड़िया बेच देनी एगो लास्ट सिकड़ी बेचल बचल बा एहू पर वो हाथ गोड़ तोड़ के पड़ल बनी रौरा मांगत तनी के दा हम बेच के पी जाई काहे रौरा दारू पियत ए राजा जी दारू छोड़ दी दारू में कोनो फायदा बाना ना मन बोतो देरवावेली समरत के मौगी भाई श्री कुमार चौधरी जी चरित्र बन से बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी चौधरी परिवार के हार्दिक अभिनंदन चौबे जी श्री कुमार चौबे जी चरित्र बन से पुरस्कार देनी चौबे परिवार के बार बार लगी आशीर्वाद के प्रतीक्षा ना मन बोतो माहुर खा ले आगे में हम बाबा के घरे चली जाए राजा जी भैया के लइका बाबा के घरे चल जाए भौजी के लड़का खेलाई बाबा बारूद से बाबा बारूद से पूछली हजार के बाबा बारूद से पूछली हजार के उहे दी है तोरो उहे दी है तोरो जवाब राजा जी अपन जवानी कैसे बलगा ये खराब एकरा से अलगा हट के तो कुछ गौले ना एकरा से अलगा हट के तो कुछ गौले ना तनी ढहले रहला मरला लाते लाते बताई तनी है कोइले ला जे मेहरारू के लाते लाते मरला तो मेहरारू मारे के चीज ना ना भारत के संविधान में कानून तो जुर्म बा बहुत गलती करत तू मेहरारू के पटक के लाते लाते मारता रह वो मुर्गा खाए कानून तो जुर्म बा वो मुर्गा खाती एगो है चुस्ता ना खइबो छोड़ा ना मुर्गा के हटावो एगो है चुस्ता खा लो हमरा के कहत रहे जे पढ़े के बेरा कुंवर जी निहुर निहुर पिंसी चबावत रह